દિવ્યા ખોસલા કુમારે જણાવ્યું કે મને આ ગુજરાતમાં આવીને ખૂબ જ આનંદ થાય છે અમદાવાદ ખૂબ જ બદલાઈ ગયું છે અને હવે ઘણું બધું નવું નવું અહીંયા જોવા મળે છે અને અહીં આવીને એક અલગ ઉર્જા મળે છે આ ફિલ્મમાં બોલીવુડની બીજી ફિલ્મો કરતાં અલગપણું તમને દેખાશે બીજી બધી ફિલ્મોમાં આપણા બોલીવુડના હીરો હિરોઇનને બચાવતા જોવા મળે છે પરંતુ અહીં આ વાર્તા સાવીને અનુરૂપ છે આ હિરોઈન પોતાની મહેનત અને પરિશ્રમથી હીરોને બચાવવા કેવા પ્રયત્નો કરે છે તે આમાં દર્શાવવામાં આવ્યું છે મને આશા છે કે લોકોની આ ફિલ્મ ગમશે અને અમારા કાર્યની સરાહના કરવામાં આવશે દિવ્યા ખોસલા પડકારરૂપ ભૂમિકા નિભાવે છે અને તેની મહેનત તેના અભિનયમાં સ્પષ્ટ છે તેની આખી ફિલ્મમાં કેન્દ્રબિંદુ બની રહે છે જોકે તેની ઈચ્છે છે કે તેમને એક વ્યાપક ભાવનાત્મક શ્રેણીનું પ્રદર્શન કર્યું હતું હર્ષવર્ધન રાણી નકુલનું પાત્ર ભજવે છે તે યોગ્ય પ્રદર્શન કરે છે પરંતુ સરેરાશ પટકથા તેની પ્રતિભાને સંપૂર્ણ રીતે પ્રદર્શિત કરવાની તેની ક્ષમતાને અવરોધ છે જો કે આ ફિલ્મ અનિલ કપૂર દ્વારા રિડીમ કરવામાં આવી છે જેની હાજરી તેના તેજસ્વી સ્થળોમાંનું એક છે જ્યારે પણ તે દેખાય છે ત્યારે તે સ્ક્રીન પર ચોક્કસ ઉર્જા અને આનંદ લાવે છે एज वी ऑल नो पूरे गुजरात में बहुत ज़्यादा जो लेडीज हैं जो हाउस वाइफ है वुमन्स हैं वो सब बहुत एक्साइटेड हैं बहुत ही अच्छे रिव्यूज आ रहे हैं सो एक्चुअली वी हैव अ होल लेडीज या जो आपको मिलना चाहिए उन सब मिलेंगे बट बिफोर दैट आई टू नो अ लिटल विट मोर अबाउट दैरक्टर इन दिस मूवी सो मूवी जो है वो सावित्री जो हमारे अध्यात्म में कहानी थी, थी सावित्री की कैसे सावित्री यमराज जी तक से लड़ती है और अपने मृत पति को वापस लाती है उस स्टोरी का हमने मॉडर्नाइज वर्जन बनाया सारी और हमने जो मेरे को भी रिव्यूज़ आ रहे हैं रिएक्शन तो आ रहे हैं ऑल ओवर इंडिया तो यही आ रहे हैं कि मतलब कैसे दिन में ना फिलिंग एम्पावर्ड एंड इंस्पायर्ड और कभी किसी औरत को भी हार नहीं माननी चाहिए और औरत कितनी स्ट्रांग होती है हाउस वाइफ स्पेशली इतनी स्ट्रांग होती है कि अपनी फैमिली के लिए वो कितना करती है हम उन्हें बहुत ईजिली ले लेते हैं कि जस्ट अ हाउस वाइफ नो वही पिक्चर में हमने नकारा है कि हाउस वाइफ सिर्फ जस्ट नहीं होती मेरी फिल्म में डायलॉग भी है कि बेचारी मत बन गाली है तो बहुत इजीली वुमेन को ड्रेस करते कि बेचारी बेचारी कुछ कर नहीं सकती तो आई थिंक वुमेन बेचारी कभी नहीं होती उसमें इतनी ताकत होती है कि टाइम आने पर वो ताकत अपने अंदर से खुद ही अपना उठाती है मत और डरती है जो सही है

आई वुड लाइक टू that अभी तो मैं यही बोलना चाहूँगी कि मेरी पिक्चर सारी फॉल में देखिए और बड़ा बनाइए क्योंकि इन अन्स वर्ल्ड हिंदी सिनेमा के पढ़ने पर एक्चुअली ये पहली बार है कि इन अन्स वर्ल्ड नहीं तो हमेशा यही दिखाया गया कि मेल जो है वो हीरो जो है वो हीरोइन को बचाता है गुंडों से बचाता है या मुसीबत से बचाता है बट पहली बार इंग्लिश के बढ़ने पर एक डांस वर्ल्ड में एक वूमेन जो है वो मैन को बचाने वाली एंड एंड वन मोर थिंग आप

तो so, आपका सपोर्ट अगर मिलता रहे है, तो नेक्स्ट कई सारी ऐसी मूवीज आएंगी और सभी का अहमदाबाद में रखेंगे एंड बी विश के आप लोग इस मूवी को अच्छा सपोर्ट है मीडिया के माध्यम से भी ताकि हम लोग ऐसे वोमन ओरेंटेड मूवीज और बनाते रहेंगे